गुड मॉर्निंग गाइस, वेलकम टू माय न्यू ब्लॉग. आणि पुरे जनಕ್ಕೆ गुड मॉर्निंग. जस्ट आता उठेला ಶಾಕ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಜಲ್ಲನ ಬಾ ಪೊಳೆ ಆಜಿ ಕಸನ್ ಬ್ರೇಕ್ಫಾಸ್ಟ್ ಆಗತ್ತೆ ಕಸನ್ ತಯಾರಿ करचे काय ಗೊತ್ತಾ मग पळे आजी कसन करची करून की आज सिंपल थोर लाव फंड घाल्या थोर लाव आता फंड घालता आणि एकाही जागेत 7:30 झाले. काल ऑनलाईन दाखवून कसं की बँड आळाली पळे बँडाचे कसन करूया निमगी ती कसन करची करून तो फ्रीजात टाकून दूध काढला चहा करूया आता. होय होय या पळे थोर लाव अक्का थोरुलाव म्हणजे हांगा लापसी म्हणतात गोत ना कसं नाही डिफरन्सेस आनी तू हांव चिकी कन्फ्यूज जावचें थोरुलाव आनी लापसी आज थोरुलाव फंड घालया आजी सिंपल असं इजी असं म्हाका कमेंटान आयला चित्रान करा ते कसन की आनी असं पोळी कसन की असं म्हाका प्रोनाउन्स करचें ना. एक दिवस तेवेय हांव एक ट्राय करता बाकीचे पुरो तयार करता मिरसांगांनी पुरो चॉप करता आल्ले ते मेन असं नाजाल्यार फ्लेवर येना. तर शिंदून रेडी जाला उद्दाके दवरला हून करच्या खातीर तर फंडा खातीर घालला आता करबेयो मिरसांग सासम आणि उर्दा दाळी आल्ले हे पुरा घालून आता फंडा खातीर रेडी करता हे इन्स्टंट फटाफट जाता जागे येयला हिण म्हाका सांगला आजी भरलाल बँड त्या करचे आसा खातीर म्हाका सांगलें ती बँड कण ताका कट्ट करका गे कट्ट करून दवरतात मागीर येता भोर न्हू लायक करून चना पिठ हे पुरा म्हाका हिंग बिंग घाल न्हू पुरा मस्त लायक करून भरलाल बँड करचे बारी इश्ट ते आणि ते खावचे मस्त म्हळ्यार टेस्टी लागता. झाले आका हाजी भितर असं हे थोरू लावून घालता हे स्लो करता ना जाल्यार करपत आले. होय होय चलो फंड रेडी जाला अदरू लाव बांधून जाला आता हून ता घालून सोडता. हे अरू लाव फंड घालता घालता चाची गॅस असं केन्ना बंद जाल्ले म्हाका गोत ना. फ्रिजात दाखवून बँड काढतात हांगा आता बँड काढलाय पळय आनीक एक पॅकेट असं ऊन पडल्यार तेवूय काढतात. बँड असना चिक्के जून असं तरणी असल्यार असं लायक जाता खावच्याक आणि ते करच्याक लायक जाता. ह्या चिक्के जून असं ताजी खातीर भरला बँड कॅन्सल त्या जायना आता ती उठयतली ताजी मागीर डिसायड करया कसन करची करून भरला बँड असना सॉलिड जाता एक नंबर जाता टेस्टी लागता. तर नाही बँड घेऊन येऊया नेक्स्ट टाइम आणि ताजी मागीर ते भरला बँड करया बट हे ओपन करून पळोवया का करून. ओय होय लायक जाला लायक करून सिजला हे हा जाला जाला रेडी आमगे थोर रेडी जाला सुपर टेस्टी सॉलिड. चलो गॅस बंद करता चाचे गॅस बंद करता चिक्की निवो ताजी मागीर ब्रेकफास्ट करूया. गुड मॉर्निंग गाइस. अरे तू मग सकाळ सांगला न्ही हे बँड सिंधूच्या खातीर बँड जून असं होय माहिती आता कसं करता भाजी कशी लागतो मागोत ना करते कसं तू आता भाजी बनवता नॉर्मल कशी भाजी उपकरी तू उपकर करतोय वय ए यार मजा आहे ना आता कट्टे करचं स्टार्ट केलं तू वय तू गेल टाइम पास कर ना तू एक काम कर ना त्यावे करत ना असलं मला रे त्या नाका ते हांतू लायक जाय ना पुरा शिजल्यावर मात्र ते टेस्टी लागतो. तो म्हणल्यार आज बँड ऑफ करूया वय खंयची स्टाईल नॉर्मल म्हणल्यार रे आमची केल स्टाईल की तुमची केल स्टाईल पिया आणि पुरगा ते आमची केल स्टाईल नाही त्या पियावानी घाल न्हू कट्टेस हे कसं कॉन्फरन्स हे पण रकडा म्हण के झाला यो देवा कसं नाही कसं नाही आमची केल स्टाईल की तुमची केलंय मेगेल स्टाईल तू कांदो बिंदू घाल ना त्या मजा ये ना खाऊच्या लायक जात यार माझ्याला माग भेंडी चप्पे लागता मसाला घालणे कसं ना भेंडी भेंडी काय मराठीन भेंडी म्हणतात. अरे भिंडी सांगता ती त्या हिंदीन तू भेंडी म्हणल्यार कसं ते भेंडी मराठीन तू मग गोत नाही यार कसे नाही मग एक मराठीन तू भेंडी हिंदीन तू भिंडी मग इंग्लिश आल तू लेडीज फिंगर होय मग एक भेंडी गोत असं कसं करतास मेगेल तोंडाक शाणा ओ मक मारली ने तुची भेंडी पण या सांसान लायक असता या होय आता सांसान विंचून काढका मागे इतलं पुरा त्या मिक्स अशी त्या घरकड मागेल्यार अशी त्या पुरा तर मग त्याची किती रोचून अडका नो होय केत ना होताना दांगड पुरा बनतात ऑप्शन ना ताजे किती आम्ही हाडले ऑनलाईन कंची लायक कंची लायकच पडा होय हे बेस्ट बँड ऑफ करी बट मग आमची केल लायक जाता तुमची केल लायक जायना मेगेल सायड म्हणारी लसूण कांदा पुरा घालू पिट्टी पुरा घालू येस नो ये प्लीज ये साइड दवर नाजाल्यार तू म्हाका आजी आज तू छाडलेला री
जायचं ओके. चड उलयच कशी हांव उलयना जाल्यार मागीर व्हिडिओ कशी जाताल म्हाका तें सांग. आज म्हाका खावचें आशिल्लें बँड भरलालें, आतां हांव खाता असं बँड सिंधी लायलें. आता काय ऑप्शन ना आज यांची करगा पडता. नेक्स्ट टाइम करूया त्या सांसान भेंडी लायक हाडया मागीर करूया. सिंधी हो म्हाका आतां लागल्या भूक. केन्ना मी ब्रेकफास्ट करचें? तू करी हांव करू बाय, वय म्हाका भूक लागल्या हा बद्दलची. करी म्हाका टाइम लागता. हांव पुरो आतां डाळ आणि शीत पुरो दवरता करू ग. दाळी शीत तुवें? त्या तू करी हांव मागीर बेसता कोण जाता. अच्छा ओके ठीक आहे चलो. हांव आतां लायक कोण आरामशीर ब्रेकफास्ट करता. ही तेदोळ ते बँड सिंधीता, तुमची केल्या स्टायलाचे बँड रांदय करता. तुमची गेल कसं ना पळय आमची केलं तू कांदो न्ही पुरो घालनात. मागीर कशी करता ती? आमची केलं लायक कोण फण्ण घालचे. वॉट फंड फण्ण म्हळ्यार रे सासम त्यावय घालता. त्यांची ताका मसाल बिसल घालना ती प्लेन. त्या लायक जायना ते ब्लँड लागतो मग. अरे ब्लँड लायक असता. ना म्हाका खावचं का जायना. अरे तू मसाला आणि गरम मसाला घाल नाका प्लीज. पळय गरम मसाला घालताच पळय. स्पायसी भेंडी जाव का ना. हा तो मिरसांगची किती घाली मागीर मिरसांग काढी येत गरम मसाला घालची कसं काय. हांव करता तू असं. सुराची दाळी आजी तोरी डाळ सरले गे. मसुरा डाळी करी आजी. यावेळी लाईक जाता टेस्टी जाता. कसं नाही दाल फ्राय म्हणकी करतस तू? हम्म. हो आजी दाल फ्राय जशी करतस. त्या भेंडी ओटू लायक जाता दाल फ्राय. होय भिंडी ओटू दाल फ्राय सॉलिड लागतस. पळया आज ಈಗ स्टाईल दाल फ्राय फुल लसूण बिसूण पुरा तडका मारनो एक नंबर दाळी. कुकर दवरलो ना आता सिज्जयतली. आज आमच्या घरकडची लंच तुमची केल स्टायलाचे बँड ऑफ. तुमची गेल तुमची. तू आमची केल्स केलाय रे हांव आमची केल सांगता. वय दाळी तो आहे ना. दाळी तोय पुरा नाही तुमची गेल. दाळी शिस्त असं कांदो कट करतस. तुम्ही दिला टिप्प उदका लायकोन धुवून हिना लायकोन ताजी उपयोग करतस. होय न्हय? वय लायक व्हेरी गुड. तशी कर आणि बँड सिंधून जाला हाक कामा लावया. ठीक आहे तो लसूण शिंदी ना त्या तू करी मग तांदूळ मेगल काम शूट कर. शिंदी मग डाळ घालतात. चलो सिंधी तर लसूण थोडे शिंदी शिंदी नाही गो ताजे साली काडी सांग. सिंधूच कसं नाही साली गाडी. हांवें तुगेलो टू राबून हांवें सिंधूच चा स्टार्ट केला. ओके चलो हाजी साल काडया. लसूणाचे सॉल कांड जाला चॉपे कोण जाला. आता काय दवरल्या बँड ऑफ करी करच्या कितेरी तान तुका कसं वताले. जिरा मिरसांग कढीपत्ता कांदो लसूण मिरसांगी पेटी हळदी पेटी धनिया पावडर. हा बरोबर सांगला ना तुमची केल स्टाईल आयल ना बाहेरी. पण इतलं तुमची केल स्टाईल आणतो इतलं पुरो आस पळय. आमची केल स्टाईल आणतो काय ना सीधा सिंपल. त्या मग बोर जाता. अरे तुका बरं जाता म्हाका लायक जाता. आता नेक्स्ट टाइम. अरे या तुका नेक्स्ट टाइम ये ना वापस केन काम करतल ती हांगा तेल चमकला. बाकीचे पुरो तुमका सांगला तीन रेसिपी आता ती करतास. हे पुरो मसाला घालला ती ना तर थोडे उद्दा घाल कांदाला मसाला करतात. आणि एक स्पेशल इन्ग्रेडियंट आज घालता लागतो. कसं ना आमचूर पावडर लायक जाता. भिंडीन तू आमचूर पावडर घालायची. अरे भिंडीने भँड सांग. हा भेंड आणतो आमचूर पावडर घालायची काय लायक जाता. खाऊन पळूया चटपटा चटपटा भिंडी जाता. हांग पळय बँड घालला येणे. बँड लायक करून सिजला आता. खूप झाला वय वय लायक झाला. हा त्या मसाला खाऊन पडा तुम्ही फेवरेट. वय तुमची केल स्टाईलाची आजी बँड ऑफ बट लायक झाला असतील पड्या. होय लायक झाला. त्या आमचुरा टेस्ट आणि चिक्के लायक जात. आमचूर आणि धनिया कॉम्बिनेशन काय मस्त लायक झाला बेस्ट झाला लायक झाला. आणि बळा दाल फ्राय कतरी हांगा दाळी रेडी जाल्या आणि फंडगलच्या बाकी असते का बस बाकी पुरा सीत आणि पुरा आईची आमगे जेवण सुपर एक नंबर. Later that same evening. तो आता जस्ट एक क्लिनिका दाखवून पिकअप केला तेव्हा आम्ही आता जस्ट बाहेर आयले डिनर करच्या कतरी. सकाळी आमगेल घरकडे तुमची केल रांद बसेल ना. वय वय भारी तुमची गेल करता. आज तू पळय काही आयला. आता आम्ही आयल्या गाऊनची जेवणा कतरी म्हळ्यार मॅम मी खावच्या ग. वय सो आज आमगेल डिनर डेट विथ द फूड विच वी लाईक. वय बोथ लाईक. मॅम मैं कसं रे मैं बकरी बकरी नी मॅम उदकान तू पोवताले मॅम वय वय तो वेट करतस ती ऑर्डराचे दिला ऑर्डर. मस्त भूक लागला गाईस. क्लिनिका दुखून उकण घेऊन आयला. ती सांगता असेल म्हाका जे भायर वचचें कंटाळ आज आमगे सॅटर्डे नाईट चिके चिल करया. म्हाका बोर जाल्लें वेजी खाऊन सो हांव लायकला की आज चिल करचें लायक गंमत करचें यम्मी मेम खावचें. सुरमई थाली चिकन सुक्का थाली आयला आणि हांगा सुरमई थाली आयला. जेवण घेऊया. तर जस्ट आमगे जेवण जाल्लें. जेवण एकदम रुची असेल. बेस्ट फूड हांगा मेळटा म्हळ्यार आमगेल मँगलोरियन स्टायलाचे. होय मँगलोरचे गांवचे स्टाईल फुल म्हळ्यार रांदई फिश फ्राय चिकन सुक्का पुरा हांगा बेस्ट मेळटा गांवा म्हणटा. मस्त आजी मन जालेलें हांगा येवन खावचें. अशी प्रॉम्प्ट प्लॅन बनेला. एक फोन केला हाका खावया हवया म्हूण
जायतो म्हणून अशी डिसाईड झालं काही प्लॅन ना 9:30 घंटे डिसाईड केला मात्र अशी प्रॉम्प्ट प्लॅन्स केन्ना केन्ना गंमत जाता ना बाय. चला आता मी वता ती घरकड बाय सरली होय आणि पाऊस येऊची म्हण दिसतो होय म्हाका हंगा पावसा कीट पडत असेल होय फटाफट वच्चा हंगा बाय सरताना हंगा पाऊस होईल पळय जोर जोर पाऊस पडत असत आता बसची हंगाची होत ना कितली वेळ जोरान आयली सॅटर्डे नाईट एन्जॉय पळय जोरान आयल पळय पाऊस वताल ते एक सर येऊन वताल मग दिसता जस्ट मी एक 5 मिनिट आम्ही बाय सरचे असेल आणि जोर आयलो मेघ लागे असते रेनकोट पॉन्चो मग मेघला ना मेघल बॅग असं घरकडच बॅग चिके आता पाऊस राबला आता वचा ही वेळ कशी दिसतेच वेळ पोंचो घाललो आम्ही आता घरकड आयले हांव तिंबून आयला आणि ही पोंचो घालून आयली मेघ लागी रेनकोट आशिल्लो हांव म्हणलेला 7 ते ओपन करता ह्यो म्हणला का बाईक चलयताना 7 तिका ओपन केल्या रे म्हाका येदरा कांय दिसना कसं तो तिमला ताणे एन्जॉय केला रेन येदोळ ते अवंगल काणी म्हळ्यार फस्टची एक एंड करया मागीर आरामशे फ्रेश जाऊया होय. न्हिदोया लायक कन जेवण सॉलिड असेल मॅम मैं ऐसे कुछ बोलते हैं उसको होय बुरकुचे हाँ थैंक्स एग्जैक्टली end झाला. फंडे आराम से रटाचे ये होय तुका आरामशे मॉर्निंग हसल तुक मॉर्निंग ना म्हाका मॉर्निंग असं गेले संडे बिझीची सकाळी होय हांव संडे चिल गायस तिका लायक आराम तिका म्हाका उठो का वग्गी हाय म्हाका ब्रेकफास्ट नाका म्हाका कसले नाका म्हाका नुतनी दोगा जाय जागा नाका आता फायनली ब्रेकफास्ट ना हवे तुका ना म्हाका नाका चलो ठीक मेघला आहे कसं विंगड प्लॅन आसा ते बारू. हांव फाय रिवील करतली अरे वा तो इन्वायटेड आसा बट तागेल काय खंडित ना फाय मेगेल विंगड प्लॅन आसा आय विल टेल यू गायस टुमॉरो स्टील देन स्टे ट्यून्ड होय आता हांव व्हिडिओ एंड करता तुमकां पुरो जना आमगेल व्हिडिओ पसंद आयल्यार प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब गाय and follow Konkani couple. Bye guys. बाय Good गुड night. नाईट